उस भारत माँ के सपूत हैं हम। म्हारे खून में है बलिदान माँ, उस भारत माँ के सपूत हैं हम। म्हारे खून में है बलिदान माँ। जाण दे मन्नै बॉर्डर पे, या माटी मांग री जान माँ। ओ जाण दे मन्नै। जान आई वो बोडियां में पूरी। अरे अमरूद भी ना खा ले तो। घणी एक्सरसाइज कर ली, चाय पीणी पड़ेगी, पड़ जाए खा के। चाय बना ले। मर गया कदी सांस लिए। के हो रहा सै? क्यों रुक्के मारण लाग रहा है इतनी देर तै? मन्नै बेरा नी, मैं चाय पिया रूं जिस मार के। चाय बिना कोनी काम चलता। चाय बना ले, जब को जान ही आओगी। रुक जा, ले आऊं सूं। 24 घंटे चाय चाय राखै सै कती। चाय होगी बिल्कुल खिचड़ी, डंडे को घूंट दे दे। ले, ठोक ले। चा, चा, चा। के चा बिना जी अटक री सै तेरी? जा दे दे। 1 घंटा होगा, चा बिल्कुल खिचड़ी होगी थी। सिलवारो ले खड़ी हो जा है। मेरे तो नाट जा है। वो के तेरा चांद ना लागे है। भाभी आई एक बार, या के चा बनाई देखिए, चा है या कबाड़ा बना ले यू। के हो गया? तन्नै तो सारी उम्र न्यूए खून खाणा सै। खून मैं बढ़ा भी दिया करूं। अच्छा। हाँ। न्यू कुकर? न्यू बढ़ा दिया करूं। खून बढ़ाने के तू ग्लूकोज चढ़ाया कर, हैं? ला भी, पकड़ अपनी कड्डो। मैं कोना पींदा, चालूं मैं दाड़ी से। किस किस की सरदर्दी हो तू मैं? के जिंदगी रह रही है यार? जिंदगी तो के है? आज जाके सिल्लू ने, बाबू ने दोनों बताऊंगा। भाई, दिमाग खराब हो रहा है। क्या था? क्या था कि चाय नहीं, पानी, कुछ नहीं। के बात हुई? वो भाभी नाट गी, बोली कोनी चाय पानी आड़े। फिर? फिर के, अपना लिकड़िया घर तै। अच्छा। ये चाय पानी के करेगा, चाय पानी का? मैं बताऊंगा तेरे बापू ने, भाई ने। हाँ। इबका सरपंची लुगाई लड़ेंगी। अच्छा। थारे बहू है पढ़ी लिखी। हाँ। थाम उस बहू का फार्म भरवा दो। अच्छा। ठीक है। हाँ। हाँ, गाम है राजी। हाँ। हाँ। ओ बेटे जी, सा है तो भाभी सरपंचनी बनाएगी बुक तो। ले भाभी, तेरा आज खून बढ़ा दूं। अच्छा, इसी के खुशखबरी ले आया आज तू? आगे नंबर लुगाइयां इलेक्शन में आ गया, खड़ा उनका सरपंची का। अच्छा। हाँ। और आगे सरपंचनी तन्नै बनावांगे। और आज मेरे भाई ने भी आण दे, मेरे पापा को कहूंगा। साच्चे देवर, हाँ। तू तो बड़ी काम की चीज है। खोटा माणस और खोटा सिक्का कदे ना कदे काम आ ही जाया करे। हो तेरे नैना का वार जणू यो शेर का शिकार सै, तेरे नैना का। आ लेण दे तेरे भाई ने। ठीक सै भाभी। लाइयो मेरा भाई आ गया, बता ले तू ये सारी। ठीक सै मेरे भाई, तू बता दिए। के वार्ता चल रही थारी देवर भाभी की? आज वो मन्नै बात इसी बता के गया सै। की बता गया? इब की बार लुगाई सरपंचनी बनेगी। तू सरपंचनी बनेगी? और? हम तो लांडा ही खाक मार लेंगे भगवान। जा पानी प्या दे गिलास, बनाऊं तन्नै सरपंचनी। खड़ी हो ले, सारा दिन खाट तोड़े जा। रोटी खा लो। नू निराश निराश क्यां तै हो रही है तू? तो आप मेरा सरपंचनी का फार्म भरवा दो ना। क्यां तै, टूक हजम नहीं होंदा फार्म बिना? ना। क्यां तै? तो भरवा नहीं सकते आप? ना, मेरे बस का नहीं है। आज ती तो कुछ मानी नहीं, या तो मान सको हो। के ना दिया तेरे तै? के दिया आज तई? ये हाथां की कित तै ल्याई? घर ते लाई थी। और कान की? ये भी घर ते लाई थी। और गले का? यो भी घर ते लाई थी। अरे यो छोरा? यो भी घर ते लाई थी। अरे मेरी सासू की, इतना बड़ा काम? ना, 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 कंफ्यूज ना करो, ये तो और? तेरा ही सै। ले जा अपने टिकटां ने। खा लो, खा लो, ये तो तेरा ही सै। सारी बात छोड़ो। हाँ। जो मैंने आप ते बात की सै, उस पे ध्यान दो। कौन सी बात पे? सरपंचनी आली। सुंडू वाली बात पे? हाँ। तू सुंडू की बात पे घणा ध्यान ना दिया करे। खुद तो लाए जा सै नदियां में सुंडिये। हाँ। घर ने तो सुंडू ए संभाले है। वो नालियां ना पाड़ देगा कदे न कदे, घणी नाली ना लुआया करो उस पे। हाँ, पाड़ देगा। सारी बात ना छोड़ो, इबकी बार तो मेरा फार्म भरवाए दो। फार्म भरवा दूं तेरा? हाँ। पागल, बालकां आली बात नहीं करया करदे। इसमें बालकां आली कौन सी बात है? मेरी सुन तू। देखे भागवान, नू कहा करैं बड्डे स्याणे माणस, जै कोई घणी खुरगाई काट दे ना, उसने इलेक्शन में ठा दिया करैं, साले का आपे नाश होंदा आ जा। देखिए, घर के नाश करण की बात ना करे। अरे ये सरपंची का चक्कर छोड़ दे और अपना लांडा ही खा कमा लेंगे बावली। अच्छा, तेरी यह सलाह सै तो ठीक सै। अरे सुना है के भागवान? हाँ। बाबू आ गया, देखे ऊपर। के बात हो रही है? ये बात हो रही है। ऐसा हो गया, सुंडा भी रुसा दिया तुमने मेरे यार, उसकी शादी ना हो रही तो उनने एक कम दिया करो। किसने दुखी कर दिया बाबू? और वो बोलता ना, नू कहे घर पंगा हो रहा, के हो रहा, के बात सै, मन्ने बताया करो। इनने खा लिया मेरा खून बाबू, बात सुन ले। हाँ। नू तो वो सुंडू चढ़ा रहा अपनी भाभी ने। अरे यार, नू तो मेरा सर खाण लाग री। मैं किसकी बात मानूं? सुंडे, आ जा, हुक्का ले एक पैर ना, तू बिगड़ हो लिया घणा। ले आओ तो हुक्का। ला बाबू लिया। बुरसट घाल लिया कर इस गात में। बुरसट घाल के मेरी बॉडी कौन लेकर आई है? हाँ, डंड मार के तू चाह पीवे है। चाह वो दूध की तला हूँ। के रस्सा था, बैठ जा। बैठा हूँ। बता भाई, क्यों रूस रहा है? मैं के रूस रहा हूँ, ये कोनी मानते। के बात है भाई? बाबू, ये लावैं उल्टे गंडे। क्या के? नू कहे इलेक्शन लड़ाएंगे। बीरबानी का क्या काम इलेक्शन लड़ने का? भाई, छोटी सी बात मन्ने भी सुनी थी गाम में। बाबू, ये तो जिक्रा सारे गाम में चल रहा है। फिर? घर घर के, के बाहर के कहें कि पड़ूं मैं कुएं में, कित तै ल्याऊंगा इतने नोट? दारू चाहिए लोगां ने, सुल्फा चाहिए, भांग चाहिए, कित तै ल्याऊंगा इतना? भाई, नू है, मेरी बात सुन लो, बहू के चाहवै है? बाबू, या बहू खड़ी, सुन ले इसकी के कहवै है। बाबू, नू बताओ, कल्पना चावला, गीता बबीता, वो के किसी की छोरी ना थी? मैं भी गांव की सेवा करना चाहूँ। देखे थी यो भी, अगर सेवा करना चाहवे तो हम थारी गैल हाँ। इसमें कई ढाल की बदनामी भी होया करे रे, अच्छाई भी आया करे, बुराई भी आया करे, सोच समझ के कदम ठाओ यू। बाबू, सुन ले मेरी बात ही। हाँ, तू भी सुना दे। समाज सेवा की बात कहो ना आप। हाँ। देखो, सरकारी काम हुआ ना सरक सरक के। इब मान ले किसे का भी काम बन रहा है कोई, मानो ना आप, इब किसे की लैटरिन पास होवे या ना होवे, तो वो तो कहते हमारी लैटरिन पास हुई थी, हमारी तो लैटरिन सरपंचनी खागी। किसे का मकान पास हो रहा हो, फिर नू कह देंगे हमारा तो घर खागी। हम लैटरिन के घर खांदे रहेंगे के सारी उम्र किसे का? ये सोच का चलण की बात है बाबू। नू है भाई, इज्जत बहुत कमा रखी है गाम में, कदे इन्हें नुए खो दो। इज्जत कमाओ तो तुम देख लियो और आपस में तुम बतला लो और भरवा दे बहू का फार्म। इज्जत की बात क्या है? आपां ने इज्जत कमाई है, आपने कमाई है। राजनीति में किसी नेता की इज्जत होई है आजकल, किसी सरपंच की होई हो, नू कह दे हैं भाई, उसतै तो पुराना ही अच्छा था, उसतै तो पुराना ही अच्छा था। इब के कर लेंगे, हम के कर लेंगे? फिर तुम इसा काम करियो ना, किसी गरीब की रक्षा करियो और पूरे सबके काम करियो। तो कहो है ना, नू तो पांचों आंगली बराबर नहीं आती, नू तो दुनिया बनती आई है, कहो है जी। बाबू, फिर देख लो आपकी मर्जी, मैं तो इसमें राजी नहीं हूँ, आप कहोगे तो मैं करा दूंगा। भाई, करवा दे, भरवा दे चक देसी फार्म। भरवा दें? हाँ। ठीक सै बाबू, भरवा दिया फिर आपने कह दिया। ठीक सै बाबू। ठीक सै, मैं जाऊँ, बैठक में आदमी आ रहे हैं दो चार, उन अटेंड कर लूँ। ठीक है बाबू, के कहे माणस? ओ बेटे, इतना बन गया सरपंच है बाबू बेटा। बाबू बेटा नहीं, बहू। बाबू। तो बाबू भी मान गया, इब तो भरवा दो फार्म। अरे जा, बना दी सरपंचनी, काचे घाट तू ले जी से। अरे ल्या कस्सी ल्या मेरी, एक बार खेतां नै संभाल आऊं मैं। जा। साची? और के झूठी? आज बेरा लग गया, मेरे ते कितना प्यार करो। और के, मैं बतेरी ते प्यार करूं था। न्यू करे, हलवा बना लिए और मैं खेतां नै संभाल आऊं। ठीक सै, हो जा राजी। तेरे नैना का वार जणू यो शेर का शिकार सै, तेरे नैना का वार जणू यो शेर का शिकार सै। सरपंची की भाभी री तू ठाडी दावेदार सै, सरपंची की भाभी री तू होरी दावेदार सै। खामखा में कर राखी सूं तन्ने मैं बदनाम जणे, खामखा में कर राखी सूं तन्ने मैं बदनाम जणे। मजे लेण की खातिर ले सै सारे मेरा नाम जणे, हाँ मजे लेण की खातिर ले सै सारे मेरा नाम जणे। लाडली प्या दे रे तेरे हाथ का पाणी। जणे ओ मन्ने छेड़े ना, मैं सूं चीज बिराणी। लाडली प्या दे रे तेरे हाथ। सुनो सो के? सुना दे ना। खड़े हो लो एक बार। के बात होगी रे, सुना दे। बेरा सै, हाँ। सारी लुगाई न्यू कहण लाग रही सै कि तेरी ये वोट देंगे हम तो। आज तो मेरा पक्की जचगी, मैं बनूंगी सरपंचनी। हाय रे डार्लिंग, ये तू है सरपंचनी, फिर ये क्यों दिक्कत मान रही है? ये बकवास कर रही थी बाबू आगे तू? क्या कर रही थी? लुगाई लुगाई दे ऊपर हुए हैं, क्या वो ऊपर हुए हैं? हुए करे। ये कौन ऊपर? कभी कभी लुगाई भी ऊपर आ जाए। सच? और क्या मांगो भाई तुम? सब क्या है मांगो? क्या मैं? सब क्या है? अब बता दे। अच्छा, और बता, क्या मांगो तुम? हम 9 महीने में एक बालक जामते सैं, हम जाम के दिखाओ तो मानूं। अरे बावली बूच, एक जापे में कितने किलो घी खाएगी तू? कितना खाएगी? 15 किलो खाएगी। अरे जब 15 किलो एक जापे में हो गया, पांच बालक जाम दे, 75 किलो हो गया। अरे जब 75 किलो अपने सुंडू तै खुआ देगी तू, 6 महीने में एक बालक जाम देगा। आप ही जाम लियो। ना, मैं तो ना जामूं, सुंडू जाम देगा। अच्छा, और बता, क्या मांगे? आजकल लुगाई लोग के कंधे के कंधे मिला के काम करे सैं, कमावण जावे, सब कुछ करे सैं। बता, क्या मांगे कौन है? लोग भी खबर सुनती होगी कि भाई फलाने की छोरी भाज गई, नौकरी पर गई थी, फलाने की बहू भाज गई, जिक्र सुना है ना? सुनो, सब एक जैसी ना हो। तेरी यो भी म्हारी शराफत का फायदा है, आगे ना हो, पाछे रहोगी। लुगाई हमेशा लोग के नीचे रही है, नीचे रहोगी और कदे आगे नहीं जा सकती। रही बात सरपंची की, तू मेरी जान है, और तन्ने सरपंची बना के छोड़ देंगे, ठीक है? I love you. प्यारे दर्शकों को मैं दिल से राम राम करता हूँ। ये मेरी छोटी सी टीम है, आपका इंट्रोडक्शन कराना चाहता हूँ। ये निशा कत्याल रोहतक से हैं, हमारे डायरेक्टर साहब विजय शर्मा जी हैं, हमारे खासा साहब हैं बड़ौदा से, और हमारे भाई साहब सुंडू साहब मेरे गांव बादोटी खास से हैं, बहुत ही प्यारे कलाकार हैं, आपको इनकी हंसी बहुत ही बेहद पसंद आएगी। और एक सीरियल लेकर आ रहे हैं शीला सरपंचनी के नाम से, जो आपको बेहद ही पसंद आएगा, और उसके बारे में बाकी बताएंगे हमारी मैडम निशा जी। अपनी तो करो। और मैं आपका अपना छोटा भाई सुनील पांचाल। ये। धन्यवाद। और इस सीरियल के माध्यम से कुछ समाज में ऐसी कुरीतियां हैं जो फैली हुई हैं, कुछ सरकार ऐसे बेनिफिट्स देती है जो आम जनता तक नहीं पहुंच पाते हैं, हम उनको आपके सामने लाने का प्रयत्न करेंगे, कोशिश करेंगे। और बाकी हमारी कोशिश रहेगी कि आपको हंसते रहें, हंसाते रहें और आगे आप देखते रहें हमारा शीला सरपंचनी। Thank you. I hope कि हमारा जो शो है आप सबको बहुत पसंद आएगा। अगर आप सबको पसंद आए तो लाइक, शेयर और सब्सक्राइब करना ना भूलें। आ रहे हैं, सब्सक्राइब जरूर कर दियो। धन्यवाद आपका दिल से। घंटी जरूर।